दावे खोखले। एह् कृषि विभाग निं रेह्दा, एह् कोई होर गै विभाग बनी गेदा। पुतला कोह्दा फूकेआ फिर तुसें? पुतला ट्रैक्टर दा फूकेआ, जिसी कृषि विभाग दे बारे जानकारी गै निं कोई निं। किसानें बिल्कुल गै इ'नें खप्पा मारी ओड़ेआ। अगर विदिन डे अंदर सानू बीज नेईं मिलेआ ते सानू मजबूरन नेशनल हाईवे बंद करियै एह्दा विरोध प्रदर्शन करना पौग। एह्दे जिम्मेवार प्रशासन होग ते जेह्ड़े एग्रीकल्चर दे अफसर होङन। Department! Agriculture department! Agriculture department! किसानों को, किसानों को! कृषि विभाग! कृषि विभाग! Agriculture department! Agriculture department! Agriculture department! Agriculture department! Agriculture department! नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। जे गल्ल करचै ना एग्रीकल्चर दी, बड़े-बड़े दावे करदा ऐ, लेकिन अज्ज लोक इ'यै जेह्ड़े ना, जेह्ड़े एग्रीकल्चर दा पुतला बी फूकेआ ऐ, इं'दे नै गल्ल करने आं। एग्रीकल्चर बड़े-बड़े दावे करदा ऐ, अज्ज तुसें गी बीऽ तक निं थ्होआ दा ते किन्ना अफसोस होंदा ऐ। दावे खोखले। एह् कृषि विभाग निं रेह्दा, एह् कोई होर गै विभाग बनी गेदा। खास करियै जेह्ड़ी उप्पर एडमिनिस्ट्रेशन बैठी दी ऐ, डायरेक्टर साहब न जि'यां साढ़े के.के. शर्मा जी, उ'नेंगी कृषि विभाग दे बारे जानकारी गै कोई निं। ते पुतला कोह्दा फूकेआ फिर तुसें? पुतला ट्रैक्टर दा फूकेआ, जिसी कृषि विभाग दे बारे जानकारी गै निं कोई निं। उसी जानकारी कोई निं, उसी बंदे डायरेक्टर बनाई ओड़े दा ते लोकें दा बेड़ा गर्क ते होना गै होना। पिच्छें जि'यां दिक्खेआ तुसें, मुंजी दा बीऽ दित्ता इ'नें, सारा खराब निकलेआ। सारा बीऽ खराब निकलेआ, लोकें दा बेड़ा गर्क कीता। इक बड़ी शर्मनाक गल्ल ऐ, उसी बंदे गी झिड़ी, जिसी कृषि विभाग ने जेह्ड़ा लोकें दा बेड़ा गर्क कीता, उसी झिड़ी सम्मानत कीता गेआ एल.जी. दी तरफा। लेकिन बड़े अफसोसनाक गल्ल ऐ, ऐसे ऐसे व्यक्ति आनियै कृषि विभाग च बठाई ओड़े न, जि'नें किसानें दे संबंधी ते जानकारी गै निं पता, कक्ख निं ऐ। ते जानकारी निं ते उ'नें होर विभाग देना चाहिदा जां उ'नें घर भेजना चाहिदा। किसानें दा बेड़ा की गर्क करा दे न? अज्ज 29 नवंबर होई गेआ, लेकिन लोकें गी कनका दा बीऽ निं मिलेआ। लोक कनका दे बीऽ लेई दरबदर होए न। जे तुसें विभाग बनाए दा, किसानें लेई विभाग ऐ, कृषि विभाग दा मतलब किसानें दा विभाग ऐ। बिल्कुल। लेकिन किसानें दी कोई सुनवाई निं। लक्खां फार्म न इं'दे कोल पूंजी दे, सब्सिडी दे, छड़े माइक पर औंदे, बड्डे बड्डे करदे केह् नां, ओह् बोलदे केह् नां, वादे करदे, महाराज, इन्ना ट्रैक्टर दी सब्सिडी देई ओड़ी ऐ, इन्ने रूटर बीटर दी देई ओड़ी ऐ, इन्ने असें पंप जेह्ड़े स्प्रे आह्ले देने, प्रैक्टिकली कक्ख निं। जाओ, अज्ज बी दिक्खी लैओ, किन्ने देर होई गेआ जेह्ड़ी सब्सिडी लोकें गी मिले दे, और जेह्ड़ी मौजूदा जेह्ड़ी स्थिति ऐ किसानें दी, किसान कृषि विभाग कोलों बड़ा दुखी ऐ। और मेरी अपनी बी कल साढ़े ज्वाइंट डायरेक्टर जेह्ड़े न अपने रहीन जी न साढ़े, उं'दे कन्नै गल्ल होई, उ'नें बी आखेआ, "जनाब, कल बीऽ पक्का पुज्जी जाओ।" इक दिन मी ते साढ़े, में आपे खुद ते साढ़े डी.डी.सी. साहब ते साढ़े कन्नै चार पंज किसान होर गे, चीफ साहब गी मिले, "महाराज, कल गड्डी बीऽ दी पुज्जी जाओ, परसों पुज्जी जाओ," लेकिन कोई बीऽ निं दित्ता। असें लोकें बेवकूफ बनाया जंदा। और इं'दा आखना जेह्ड़ा, एह् आखदे, जेह्ड़ा बीऽ अस कनका दा बीऽ देआ करने आं, एह् लोक ब्लैक करी ओड़दे। एह् लोकें थ्होएआ निं, उ'नें ब्लैक करना कुत्थूं ऐ? एह् ब्लैक कु'न करदे? एह् जेह्ड़ा कृषि विभाग दे उप्पर अफसर बैठे दे न, एह् डीलरें कन्नै मिले दे होंदे। जेह्ड़ा 1400 दा तोड़ा बीऽ प्राइवेट हा, उसी डीलरें 1700 दा बीऽ लोकें लेइयै मजबूर होइयै लाने पेआ। अगर थोह्ड़े दिन होर बीऽ नेईं थ्होआ ते इनकम दुगनी होई जानी किसानें दी फिर? एह् किसानें दी इनकम दुगनी निं। में पैह्लें बी थुआढ़े माध्यम कन्नै, गुलिस्तान दे माध्यम कन्नै एह् गल्ल आखी चुके दा, एह् किसानें दी जेह्ड़ी आमदनी दुगनी निं ऐ, किसानें गी माइनस कोलू माइनस करियै किसानें गी बिल्कुल गै इ'नें खप्पा मारी ओड़ेआ। और किसानें दी, यार, किसान दी ओह् स्थिति ऐ, किसान खुदकुशी करने पर मजबूर ऐ। 1700 दा 40 किलो दा जेह्ड़ा किसान सीड लैग, ओह् अपने जमीना च लाग के, और बाकी खर्चे पाइयै ते उसी ते अपना खर्चा छड्डियै अगर घरा बी ओह् इक इक मांह् पर जेह्ड़ा 10,000 खर्च करा दा, तां बी पूरा निं होंदा। लेकिन एह् जेह्ड़ा कि कृषि विभाग जेह्ड़ा, में खास करियै साढ़ी एल.आई.डी. ऐ, इत्थै यूटी बनी दी ऐ, यूटी दे साढ़े सरकर्दा सब तों सीनियर साढ़े एल.जी. साहब मनोज सैना जी न। में उं'दे अग्गें बार बार अस उं'दे अग्गें विनम्र प्रार्थना करने आं कि कृषि विभाग च उ'ऐ लोक लाने चाहिदे न जि'नें किसानें दे संबंध दी जानकारी होऐ। जि'नेंगी नॉलेज बी होऐ कि किसान कि'यां, जेह्ड़ा किसान रेह्दा बी होऐ थोह्ड़ा हारा, उसलै दिक्खो जी, किसान होना कुत्थूं ऐ? एह् लोक कॉन्वेंट स्कूलें पढ़ियै औंदे न ते पता निं कि'यां डिग्रियां लेइयै, के.एस. करियै ते डायरेक्टर इ'नें लाई दित्ते न। इ'नें किसानें संबंध कोई जिमींदारी दी नॉलेज है गै निं। उस व्यक्ति गी लाना चाहिदा कि कृषि विभाग दे अंदर, खास करियै एह् एच.ओ.डी. जेह्ड़ा हेड ऑफ डिपार्टमेंट ऐ, तुसी किसानें दे संबंध च तुसी पता होना चाहिदा कि कनक दा बीज जेह्ड़ा किसान किन्नी रिक्वायरमेंट ऐ ओह्दी, इलाके दी किन्नी ऐ। इं'दे कोल एस.डी.ओ. बैठे दा, ए.ई.ओ. बैठे दा, थल्लै इं'दे जूनियर ओह् केह् नां असिस्टेंट बैठे दे न, सारा ओह् घर घर जंदे न बेचारे, लेकिन एह् कुसै दी सुनियै राजी निं। साढ़े कन्नै इक होर शख्स ऐ, एह् बी किसानी करदे न। अगर थोह्ड़े दिन बीऽ नेईं थ्होएआ होर, ते केह् करगे? आने आह्ले दिनें च केह् करगे? दिक्खो, अज्ज जेह्ड़ा प्रोटेस्ट होएआ, एह् माड़े बिच जेह्ड़ा किसानें कीता, मेन लक्ष्य एह् हा कि 15 दिन होई गे न, अज्ज बीऽ निं थ्होआ दा। रोज टरकांदे होने, अज्ज, कल, परसूं। अब्बल ते बेचारे जिमींदार, इं'दी मेन होंदा कि इत्थै माढ़े जेह्ड़ा एह्दा विभाग दा जेह्ड़ा दफ्तर ऐ, इत्थै आंदे न, इत्थुआं बी खज्जल होइयै बेचारे चली जंदे न। ओह्दे बाद परसूं एह् दफ्तर बी गेदे हे, जेह्ड़े एग्रीकल्चर डिपार्टमेंट, उत्थै बी गेदे हे। उत्थै बी इ'नें थोथले आश्वासन देइयै ते झूठे आश्वासन देइयै भेजी ओड़ेआ कि गड्डी अस कल भेजा दे आं, परसूं भेजा दे आं। अज्ज त्रीया दिन मुड़ी होई गेआ, कोई गड्डी निं आई ऐ। जगह बाहे दे इ'नेंगी 15-15 दिन होई गे न। जगह जिसलै बाही ओड़दे न, जेह्ड़ी ओह्दी नमी ऐ, जिसलै ओह् नमी चली गेई ते ओह् उपजाऊपन कि'यां होग, कि'यां कनक जम्मग? ते इनकम दुगनी फिर, मिगी लग्गा ऐ, केह् पता इ'यां करना इनकम दुगनी कि'यां होनी? मिगी ते लग्गा दा कि एह् कनक लग्गनी गै निं ऐ। जिस स्हाबै बीऽ गै निं थ्होग ते कनक कुत्थूं होग? एह् दुगनी निं फिर लग्गा, त्रीगनी होई जानी किसान ते। में आखा दा कि अग्गें पिछली मार बरखें लाई ओड़ी मुंजी दी, उप्परा जेह्ड़े विभाग ने जेह्ड़ा बीऽ दित्ते दा हा मुंजी दा, ओह् बी खराब होआ। ते विभाग दी केह् गलती ही? विभाग ने गै बीऽ बनाया ते बाद चों आखदे न, "महाराज, एह् जिमींदारें बीऽ दित्ते दा।" मुआवजा बी कोई निं थ्होआ दा। ओह् साढ़े कोला 20 रपेऽ किलो मुंजी लैंदे न ते बीऽ पिच्छुआं केह्ड़े रेटा दिंदे न सानूं बी? ते फिर दोश बी सानूं मढ़दे। गलती कुंदी ऐ? डिपार्टमेंट दी गलती ऐ। अपनी गलती क्यों निं मनदे ओह् ऐ? अज्ज ओह् आखदे न, "भाई, किसानें कोला असें लैती दी मुंजी।" ओह् बीऽ भाई तुसें बनाए दा, किसानें बीऽ निं बनाए दा, किसानें खरीदे दा तुं'दे कोला। क्योंकि डिपार्टमेंट एड्डा बड्डा डिपार्टमेंट बनाए दा ना, ते कैह्दे बास्तै बनाए दा ऐ? कि किसानें दी मदद। किसानें बास्तै गै। बिल्कुल। में तुसेंगी सनां दा, तुसें कदें अगर सॉइल टेस्ट करना होऐ ना, मिट्टी दा जेह्ड़ा टेस्ट करदे न, ओह्दी फर्टिलिटी चेक करने बास्तै, तुस विभाग दे चक्कर लाई लाई तुं'दी चप्पलां घस्सी जाङन, पर तुसेंगी टेस्ट दी रिपोर्ट निं लब्भन लग्गना। जेह्ड़े किसान लोक न, ओह् ग्राएं च रौंह्दे, ओह् दफ्तर इ'नें बनाए दे शैह्रें बिच। शैह्रें बचैरे साढ़े किसान फिरी फिरियै बचैरे चक्कर लांदे, ओह् उत्थूं तगर अब्बल ते बचैरे पुजदे निं। जिसलै उत्थें जंदे ते उ'नेंगी बापस भेजी ओड़दे। ओह् ठीक ऐ, तुसें अगर तुं'दा फर्ज बनदा कि अगर जेह्ड़ी किसानी ऐ ओह् ग्राएं बिच होंदी ऐ, ओह् दफ्तर बी इत्थें खु'ल्लने चाहिदे ना। अगर जल्दी तुसेंगी नेईं थ्होआ कुछ बी, ते आने आह्ले दिनें च केह् करगे? में प्रोटेस्ट करगे जां कुतै होर? तुं'दे माध्यम कन्नै गै एह् में एलजी साह्ब हुंदे अग्गें बी में रिक्वेस्ट करना, ते जेह्ड़े एग्रीकल्चर दे डिपार्टमेंट दे जेह्ड़े आला अधिकारी न, उं'दे अग्गें बी में कन्नै बिच इक गल्ल पजाई ओड़ना। अगर विदिन डे अंदर सानूं बीज नेईं मिलेआ ते सानूं मजबूरन नैशनल हाईवे बंद करियै एह्दा विरोध प्रदर्शन करना पौग। एह्दे जिम्मेवार प्रशासन होग ते जेह्ड़े एग्रीकल्चर दे ऑफिसर होङन। एह् मढ़ दे किसान हे, एह् चंगे बी बड़े हैन ते फिर तुसें सुनी बी लेआ कि अगर इत्थै निं है ना, क्योंकि हक मिला निं करा करदा ऐ। एग्रीकल्चर बड़े बड़े दावे करदा ऐ कि बीऽ देआ दे आं अस, ये दे करदे आं, सब्सिडी दे करदे आं। इं'दे कोलू पुच्छी लेआ, इत्थै कक्ख बी निं थ्होए करदा, यानी कि बीऽ तक निं थ्होए करदा। इनकम दुगनी दूर दी गल्ल रेही, इ'नें ते बीऽ गै निं थ्होए करदा। अगर जल्दी इत्थै कोई निर्णय निं ना लैता गेआ ते इ'नें आने आह्ले दिनें च ना तुं'दे ताले बंद करने न। नमस्कार।